असला नाज़रीन प्रोग्राम जवाब खपे सां गॾु मां आहियां इम्तियाज़ मीर। एहतिजाज सियासी तौर एहतिजाज करण सभु कंहिंखे हक़ आहे, पर इंतिशार फ़साद जी सियासत जी शुरूआति तहरीक इंसाफ़ खां थी आहे। नए मैंडेट सां जीअं त हुकूमतूं जुड़ी चुकियूं आहिनि ऐं तहरीक इंसाफ़ जंहिंखे हाणे सुन्नी इतिहाद जे अंदरि आहिनि, उन्हनि जी पंहिंजी हुकूमत KPK जे अंदरि बि आहे। ऐं पीपल्स पार्टी जंहिंजो हमेशह मुफ़ाहमत जी सियासत में यकीन आहे त सभु सियासी जमातूं गॾिजी वेहनि मसइलनि जे लाइ, डायलॉग थियणु खपे, जंहिंखे जेतिरो मैंडेट हुजे उहा ओतिरी हुकुमरानी करनि। PTI जे अंदरि सियासी तक़सीम नज़र अचे थी। फ़ैसिलो केरु थो करे? उमर अयूब साहब करे थो, गौहर ख़ान साहब करे थो, शेर अफ़ज़ल मरवत करे थो। का ख़बर कोन थी पए जे हर कंहिंजी मुख़्तलिफ़ राय आहे, तज़ाद आहे, टकराव आहे, टकराव वारी सियासत आहे। मूंखे टेलीफोन लाइन ते जॉइन कयो आहे सीनियर रहनुमा, सीनियर सियासतदान, पाकिस्तान पीपल्स पार्टी जा सेनेटर आहिनि मोहम्मद असलम अबड़ो साहब मूंसां गॾु आहिनि। त सर तव्हांखे वेलकम चऊं था पंहिंजे प्रोग्राम में। लाइन ड्रॉप थी आहे, हिकु दफ़ो वरी कोशिशि कंदासीं। पाकिस्तान पीपल्स पार्टी जा सेनेटर आहिनि मोहम्मद असलम अबड़ो साहब, उनखे वठण जी। मुल्क जे अंदरि टकराव जी सियासत खां अवाम जे अंदरि हिकु नफ़रत आहे। इलेक्शन हाणे ई थिया आहिनि, हिकु दफ़ो वरी रोडनि रस्तनि ते सियासी जमातूं अचणु चाहिनि थियूं। PTI जो मौक़िफ़ सख़्तु रहियो आहे। PTI सियासी जमातुनि सां मुज़ाकरात नथा चाहिनि, इस्टैब्लिशमेंट सां मुज़ाकरात चाहिनि था। सियासत जे अंदरि, जमहूरियत जे अंदरि, पार्लिमानी निज़ाम सियासत जे अंदरि सियासी जमातुनि जूं मुलाक़ातूं थींदियूं आहिनि, सियासी जमातुनि जूं मुज़ाकरात थींदा आहिनि, हल बि टेबल ते थींदा आहिनि सियासी तौर। ऐं हिकु सियासी जमात ऐं उन सां गॾु मौलाना फज़लुर रहमान साहब बि चयो आहे त मां इनकार कोन कयो आहे तहरीक इंसाफ़ सां ॻाल्हाइण जे लाइ मुज़ाकरात। सेनेटर आहिनि मोहतरम जनाब मोहम्मद असलम अबड़ो साहब, सीनियर रहनुमा, सीनियर सियासतदान, पाकिस्तान पीपल्स पार्टी सां उन्हनि जो ताल्लुक़ आहे। सर तव्हांखे वेलकम चऊं था पंहिंजे प्रोग्राम में। सेनेटर साहब, पीपल्स पार्टी हमेशह मुफ़ाहमत जी सियासत में यकीन रखियो आहे। मोहतरम जनाब आसिफ अली ज़रदारी साहब सदर मुमलकत, मोहतरम जनाब बिलावल भुट्टो ज़रदारी साहब चेयरमैन पाकिस्तान पीपल्स पार्टी, हमेशह उन्हनि चयो त पार्लियामेंट हले, जमहूरियत हले, सिस्टम हले। छा चवंदव मोहम्मद असलम अबड़ो साहब? सर ॻाल्हि इहा आहे त पाकिस्तान पीपल्स पार्टी हिकिड़ी जमहूरी पार्टी आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी हिकु अवामी पार्टी आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी पाकिस्तान जी वॾी पार्टी आहे। ज़ुल्फ़िकार अली भुट्टो साहब जी पार्टी, बेनज़ीर मुहतरमा जी पार्टी। हाणे ज़ाहिर आहे उनमें जेकी आहे उहा जमहूरियत पसंदि पार्टी आहे। तव्हांखे ॿी कोई बि पार्टी आहे उहा जमहूरियत पसंदि पार्टी न आहे, बाद जूं आयल आहिनि। वाहिद पार्टी हे आहे जंहिंजा शहीद जेके आहिनि, लीडर जेके आहिनि शहीद थिया, हिन जा वर्करनि खे कोड़ा लॻा ऐं उन्हनि जूं वॾियूं कुर्बानियूं आहिनि। जंहिं मुल्क खे आइन कोन हुयो, आइन मुल्क खे ज़ुल्फ़िकार अली भुट्टो साहब ॾेई वियो। त ज़ाहिर आहे हे त मुफ़ाहमत थी चाहींदी न, कॾहिं बि न चाहींदी त जेको आहे त जहिड़ो हुजे, झगड़ो हुजे, ॾंडा हुजनि जीअं PTI वारा खयूं बीठा आहिनि। त अहिड़े क़िस्म सां पाकिस्तान पीपल्स पार्टी जूं पंहिंजूं कुर्बानियूं बि आहिनि। पाकिस्तान पीपल्स पार्टी खे तव्हांखे ॾिसो त इक़्तिदार में जेके आहिनि, पाकिस्तान जी चइनी सूबनि में जेकी आहे मर्कज़ में उहा रही आहे। ऐं माशाअल्लाह हे चोथों दफ़ो आहे सिंध में गवर्नमेंट जेकी आहे उहा पाकिस्तान पीपल्स पार्टी सां आहे। ऐं रोटी कपिड़ा और मकान हुनजो नारो आहे। ऐं मां इहो चवंदुसि त पाकिस्तान पीपल्स पार्टी हिकु ग़रीबनि जी पार्टी आहे। ऐं तव्हांजूं नौकरियूं जेके आहिनि वधि में वधि जेके आहिनि पार्टी ॾिनी आहे त उहा पाकिस्तान पीपल्स पार्टी ॾिनी आहे। जायूं ॾिनियूं अथव, बेनज़ीर इनकम प्रोग्राम जो जेको आहे ग़रीबनि खे पैसा मिलनि था। त ज़ाहिर आहे हिकिड़ी वॾी पार्टी आहे, जमहूरी पार्टी आहे, अवामी पार्टी आहे। ऐं इहा ई पार्टी जेकी आहे मुफ़ाहमत चाहींदी, ऐं इहा ई जेकी आहे पाकिस्तान जी वफ़ादार पार्टी आहे ऐं पाकिस्तान खे मज़बूत ॾिसणु चाहे थी। ऐं अलाह साईं जेको आहे असांखे हिन वक़्तु जेको आहे मोहतरबाद में वाहिद जेको आहे असांजो जेको आसिफ अली ज़रदारी साहब जे बीबी जे शहीद थियण खां बाद में पार्टी खे संभालियो ऐं पार्टी खे जेको आहे इक़्तिदार बि अची वई, अवाम बि उन सां गॾु हुई। ऐं हाणे माशाअल्लाह असांजो जेको आहे बिलावल भुट्टो ज़रदारी साहब, आदि फिराटालपुर साहब आहे, माशाअल्लाह सुठा सियासतदान आहिनि। ऐं असांखे त वॾी उमेद आहिनि बिलावल भुट्टो ज़रदारी साहब में जेको ऐं आसवा में जेके बेनज़ीर जे नक्शे क़दम ते हलनि था।
ऐं इहा ई वाहिद पार्टी आहे जेकी मुल्क खे बचाए बि सघे थी, मुल्क खे क्राइसिस मां बि कढी सघे थी ऐं मुल्क खे मज़बूत बि करे सघे थी। मोहम्मद असलम अबड़ा साहब, तव्हां पाण सियासी तारीख़ में बीबी साहिबा सां गॾु हिकिड़ी सियासी जदोजहद तव्हांजी रही ऐं हिकिड़ा सीनियर सियासतदान तव्हां आहियो ऐं पीपल्स पार्टी जे कॾहिं बि दौर में सियासी इंतकाम कोन वरितो वियो, केसिस कोन ठाहिया हुआ। शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिब खे ते केसिस थिया, मोहतरम जनाब आसिफ अली ज़रदारी साहिब ते केसिस थिया, मान वारी भेण अदी फरियाल टालपुर साहिबा ते केसिस थिया, पीपल्स पार्टी जन जे वज़ीरनि ते केसिस थिया। छा चवंदो? सर ॻाल्हि इहा आहे त तव्हांजो अगरि नवाज़ शरीफ़ आयो बि उन इंतकामी कार्रवाई शुरू कयूं पाकिस्तान पीपल्स पार्टी जे लाइ, ऐं वरी तव्हां ॾिठो त पीटीआई खे जेकी आहे अवामी वोट कोन मिलियो हुयो उनखे आंदो वियो। पर जंहिं टाइम खां वठी या जेतिरा बि टाइम गवर्नमेंट रही त पीटीआई जी जेकी आहे इंतकामी कार्रवाई शुरू करण ॾिनई ऐं हुननि जी ख़्वाहिश इहा आई त पाकिस्तान पीपल्स पार्टी खे ऐं ॿियनि खे जेको आहे नाअहल कजे ऐं पार्टी खे नाअहल कजे, उन्हनि जे मेंबरनि खे नाअहल कजे, नेप खे हलाइण वारो जहिड़ा चेयरमैन जहिड़ा वज़ीर आज़म त कोन हुयो, चेयरमैन हुयो। त अलाह जो शुक्र आहे। हाणे ॾिसो त आसिफ अली ज़रदारी साहिब खे ज़िंदगी जा 14 साल जेके आहिनि हुनखे जेल में रखियो वियो। बीबी जॾहिं आई पाकिस्तान में ज़ुल्फ़ाली भुट्टो शहीद थियण खां बाद में त उनखे जेल में विधो वियो ऐं उनखे तकलीफ़ा ॾिनी वियूं, जे मथां केसिस दाख़िल कया विया ऐं उनखे ॿ दफ़ा गवर्नमेंट जेकी आहे पाकिस्तान जी आवाम बर्डन ॾिनो त उन में पहिरियों जेको आहे 2 साल उनखे गवर्नमेंट ॾिनी वई, बाद में 3 साल ॾिनी वई ऐं उनखां बाद में उनखे शहीद कयो वियो। त ॻाल्हि इहा आहे त जेको आहे त इंतकामी कार्रवाई पाकिस्तान पीपल्स पार्टी कॾहिं बि न कई आहे, छो त जमहूरी पार्टी आहे, अवामी पार्टी आहे। अवामी पार्टी कॾहिं बि न चाहींदी त उहा जेकी आहे कि असां इंतकाम वरितो वञे। पर अलाह जे शुक्र सां अदी फरियाल खे तव्हां ॾिसो, अदी फरियाल खे जेको आहे राति जो 12 बजे जेका अस्पताल मां कढी जेल मोकिलियो वियो। त इहे जेकी शयूं जेके आहिनि इहे कंहिं पार्टी जे लाइ सुठियूं न हूंदियूं आहिनि। तंहिं करे असांजी पार्टी माशाल्लाह जेकी आहे कॾहिं बि इक़्तिदार में रही आहे, उन इंतकामी कार्रवाई कॾहिं बि कोन कई आहिनि। मोहम्मद असलम अबड़ा साहब, सिंध में जीअं त तव्हां पाण ई ज़िक्र कयो कि 4थों दफ़ो हुकूमत आहे, सिंध जो माण्हू ऐं सिंध जी आवाम पीपल्स पार्टी ते भुट्टो साहब खां वठी करे हिकु जज़्बाती मोहबत आहे ऐं आवाम जीअं त पंहिंजो रत सत ॾिनो आहे, ईअं ई लीडरशिप पंहिंजो रत ऐं सत ॾिनो आहे आवाम जे लाइ, जमहूरियत जे लाइ, सिस्टम जे लाइ। छा चवंदो? सर इनमें कोई शक ई न आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी अगरि सिंध में 4थों दफ़ो अचे थी त जो मक़सदु इहो आहे त पाकिस्तान पीपल्स पार्टी आवाम ख़ुशि आहे ऐं वॾी अक्सरियत सां असांजा जेके मेंबर्स आहिनि, तव्हां वठी 8 खां वठी वञे अॼु ताईं तव्हां ॾिसंदो त असांजो जेको आहे त लखनि में जेको आहे लख 1.25 लख 80,000 90,000 जेको आहे वोट खणंदो आहे ऐं जेके साम्हूं वारा हूंदा आहिनि उन्हनि खे घटि में घटि 50,000 जी लीड हूंदी आहे। त तंहिं करे पाकिस्तान पीपल्स पार्टी जो MPA हुजे, MLA हुजे, उन्हनि जी ख़्वाहिश हूंदी आहे त हर वक़्तु ग़रीब अवाम जो कमु कनि, त उहो ओताकूं जेके आहिनि जा दरवाज़ा खोले रखंदा आहिनि। असांजी क़यादत जेकी आहे हिकु वर्कर खे बि जेके उहिदेदार आहिनि वर्करनि खे नाले सां सुञाणींदा आहिनि ऐं उनखां अलावा जेके आहिनि उन्हनि जे लाइ मसइला, उन्हनि जा जेके शहर जा मसइला हूंदा आहिनि उहे हल कंदा आहिनि। तव्हां ॾिठो त जेको आहे सैलाब जे ॾींहंनि में पाकिस्तान पीपल्स पार्टी केतिरी मदद कई, एतिरी मदद कई त यकीन कयो त असांखे एॾो एॾो सामान अचे पियो त असां विराए थकी पिया पऊं। ऐं उन खां अलावा हिकिड़ो जज़्बो हुयो असांजे पाकिस्तान पीपल्स पार्टी जे वर्करनि ऐं उहिदेदारनि में ऐं गवर्नमेंट में त उहा जेके आहिनि ग़रीबनि जी मदद थी करे, जेके जंहिंजी ज़मीना ख़तमु थी वियूं उनखां बाद में उन्हनि खे जायूं ॾिनी वियूं, उन्हनि खे पैसा ॾिना विया त जेके उन्हनि जी तकलीफ़ आहे उहो दूर कयूं त पोइ आवाम छो न ॾींदी पाकिस्तान पीपल्स पार्टी खे वोट। ॿी ॻाल्हि इहा आहे त जेकी ॿियूं पार्टियूं आहिनि न उन्हनि कहिड़ो उन्हनि जो इंट्रस्ट आहे, कॾहिं बि हुननि जो इंट्रस्ट रहियो आहे वधि में वधि हिकिड़े सूबे सां ऐं उन खां अलावा ॿिनि सूबनि में न उन्हनि जो कोई इंट्रस्ट रहियो आहे, न उन्हनि खे उन्हनि जा कंहिं जेको आहे आवामी माण्हू सां हलण जो शौक़ु आहे, न उन करे MPA MLA खे पंहिंजनि खे टाइम ॾिनो। त असांजे पार्टी में हुनजे पार्टी में ज़मीन आसमान जो फ़र्क़ु आहे। असांजी पार्टी अवामी पार्टी आहे। मोहम्मद असलम अबड़ो साहब, सेनेट में तव्हां वेठा आहियो, सेनेटर आहियो पाकिस्तान पीपल्स पार्टी जा, PTI जे मेंबर्स जी रवैयो तव्हांजे साम्हूं आहे ऐं बदतमीज़ी तव्हांजे साम्हूं आहे, नारेबाज़ी तव्हांजे साम्हूं आहे, संजीदगी नज़र कोन थी अचे, छा चवंदो?
सर ॻाल्हि इहा आहे त उन ॾींहुं मां जेकी असांजी पहिरीं फर्स्ट मीटिंग हुई उन में असांजे जेको PTI जो अपोजिशन लीडर आहे उन ॻाल्हायो त हमारे लीडर को जेल में डाला गया, हमारे ऊपर जो है सख्तियां है, हमारे ऊपर केसेस है। त पोइ उन खे मां उन में सेनेट में जवाबु इहो ॾिनो त तव्हांखे त 6 महीना बि न गुज़रिया आहिनि। असांजा त लीडर शहीद थिया, सालो साल जेल में रहिया, असोनी ज़रदारी 14 साल जेल में रहियो, डोफ न कई। ऐं असांखे तकलीफ़ा ॾिनी वियूं, असांजे वर्करनि खे तकलीफ़ा ॾिनियूं, असांजे वर्करनि खे घरों घणी ॾह महीना जेलनि में रखियो वियो। तव्हांखे त 6 महीना मुश्किल सां थिया आहिनि त तव्हां रड़ियूं था कयो ऐं तकलीफ़ जी तव्हांखे हाणे ख़बर थी पवे, तव्हांखे उन तकलीफ़ जी ख़बर कोन थी पए त जेॾी महिल तव्हां केसिस असांजे ख़िलाफ़ ठाहियो, असांखे जेलनि में पिया विझो, असांजे लीडरशिप खे रोज़ जेको आहे कोर्टनि में तव्हां बीहारियो पिया, त हाणे जॾहिं हिननि खे इहे शयूं थियनि थियूं त हाणे हिननि खे पंहिंजी वज़न जी ख़बर पए थी। ॿियो हे जो जेको बसि जेको असल में छा आहे त सियासी ज़हन न आहिनि, हे ना तजुर्बेगार आहिनि, अञा सियासत ॾिठी कोन्हे, अञा वक़्तु पियो आहे जेको आहे त हिननि खे ख़बर पवंदी त तकलीफ़ूं कहिड़ियूं थींदियूं। मोहम्मद असलम साहब वरी महिरबानी, तव्हां टाइम ॾिनो। नाज़रीन ब्रेक जो टाइम थियो आहे, ब्रेक खां पोइ था अचूं, डिस्कशन खे अॻिते वधाईंदो। वेलकम बैक नाज़रीन, टेलीविज़न लाइन ते जॉइन किया सीनियर रहनुमा, सीनियर सियासतदान MP रही चुका आहिनि GDA जा मोहतरम जनाब अब्दुल रज़ाक राहिमू साहब मूंसां गॾु आहिनि। साईं तव्हांखे वेलकम चऊं था पंहिंजे प्रोग्राम में। इलेक्शन थियण खां पोइ इस्तेकाम कोन थो रज़ाक साहब अचे, PTI जो रवैयो तव्हांजे साम्हूं आहे, मुल्क जे अंदरि दहशतगर्दी आहे, मैशियत बहितर न आहे, हालात बहितर न आहिनि, सियासी जमातुनि ते ज़िम्मेदारी थिए थी त उहे हालातनि खे बहितर कर। जी दादा बिल्कुलु, तव्हां ॾिसो सियासी जमातुनि ते ज़िम्मेदारी थींदी आहे। सियासी जमातूं जॾहिं अवाम जे वोट ते अचनि, जॾहिं लाइटरी मां निकिरी जमातूं ईंदियूं ऐं ॿियनि जो वञी दर खड़काईंदियूं ऐं ॿियनि जी जी हज़ूरी कंदियूं त किथां इस्तेकाम ईंदो? मुल्क में इस्तेकाम त ईंदो आहे जॾहिं न्यूट्रल गवर्नमेंट हुजे, बराबरि आवाम जे वोटनि सां आयल गवर्नमेंट हूंदी आहे, उहा ई जेको असां आवाम जो कंदी आहे। हीअ त गवर्नमेंट आई आहे चोर दरवाज़े मां आहे, त हुनखे आवाम जो कहिड़ो अहसासु हूंदो? उन्हनि जो नज़रूं ई ॿियनि ॾांहुं आहिनि, जिन उन्हनि खे आंदो आहे त उहे कहिड़ो इस्तेकाम आणींदा या छा कंदा? और रज़ा साहब जीअं त तव्हां पाण चयो त मैंडेट ते तव्हांजो क्वेश्चन मार्क आहे। हाणे जेके ॿियूं सियासी जमातूं JUIF हुजे, पंहिंजो PTI हुजे, उहे पाण चवनि थियूं त असांजो हिन एतमाद ते यकीन न आहिनि, पर हिकु सूबे जे अंदरि हुकूमत बि करनि था, सेनेट जे अंदरि बि वेठा आहिनि, नेशनल असेंबली जे अंदरि बि वेठा आहिनि। मौलाना फज़लुर रहमान असेंबली खे जाली बि चए थो 2018 वारी बि जाली असेंबली हुई, हिन वक़्तु बि उहा ई आहे, पर उन ई असेंबली जो हिसो बि आहे। इन खे छा चइजे? इनखे सियासी डबल स्टैंडर्ड चइजे, मुनाफ़क़त वारी सियासत चइजे, पंहिंजे मतिलब जी सियासत चइजे, या हिकु टिकेट मां ॿ मज़ा था वठनि, हुकूमत बि ऐं तनक़ीद बि ऐं मुखालफ़त बि? ॾिसो त तनक़ीद हुननि जी बिल्कुलु जाइज़ तनक़ीद आहे, को ग़लति तनक़ीद कोन्हे। जेकॾहिं PTI गवर्नमेंट में वेठी आहे त PTI खे माण्हुनि जेको आहे सो तव्हां पाण ॾिठो हूंदो त चइनी सूबनि में कहिड़े तरीक़े सां एॾो उन्हनि खे न उन्हनि खे इलेक्शन कैंपेन हलाइण ॾिनी वई, न उन्हनि खे वर्क करणु ॾिनो वियो, न उन्हनि जी किथे कैंप हुई, उन्हनि जो निशान ख़तमु कयो वियो, पोइ बि उन्हनि खे माण्हुनि वोट ॾिनी आहे। इमरान ख़ान जे नज़रिए खे माण्हुनि वोट ॾिनो आहे, हुन वोट खे कहिड़ी तरह सां चोरायो वियो ऐं जेके वेठा आहिनि हींअर हुकुमरान उहे पाण शर्मिंदा आहिनि त असां कहिड़े तरीक़े सां खटे आया आहियूं। उहो अवाम उन्हनि खे मैंडेट ॾिनो आहे ऐं जेके चोरी जो मैंडेट खणी कोन आया आहिनि। जेकॾहिं फज़लुर रहमान साहिबु ॻाल्हि करे थो त हुन बि कल्ह तव्हां नेशनल असेंबली में हुनजी स्पीच बि ॿुधी हूंदी त हुन कहिड़े नमूने सां हुन छा चयो आहे, कंहिं ॾांहुं इशारो करे हुन ॻाल्हि कई आहे। त सम्झण वारो या अकुलमंद माण्हू त सम्झी सघे थो त हुन चयो अथव जेकॾहिं तव्हांखे वकार रखिणो आहे पार्लियामेंट जो त पार्लियामेंट जे मेंबरनि जो तव्हांखे अवाम जो ख़्यालु करणो पवंदो। बाक़ी जे चोर दरवाज़नि वारनि जो जेकॾहिं उन्हनि जो दरवाज़ो तव्हां खटकाईंदा पोइ इहा त हुकूमत हली न सघंदी, पोइ डिस्टेबलाइज़ थींदो लाज़मी हर शइ, ऐं की मैशियत तव्हांजो सुधारो खाईंदी। रज़ाक साहब तव्हां MQM सां गॾिजी करे सीट एडजस्टमेंट हिक ॿिए खे सपोर्ट करे इलेक्शन लड़िया, जीअं त उहे हुकूमत जो हिसो आहिनि। हिकु ॿी चकर तहरीक इंसाफ़ हिकिड़ी तहरीक शुरू कई आहे, तहफ़ुज़ आइन तहरीक जंहिंखे नालो था ॾियनि, उनजो तव्हां हिसो न आहियो, उन जी दावत तव्हांखे न आहे, इन ते छा चवंदो? जी बिल्कुलु, असांजी लीडरशिप पीर साहब
सां उन्हनि जो को राब्तो थियो आहे न, उनजी वधीक मूंखे ख़बर न आहे। असांजी पार्टी जो मौक़िफ़ आहे, उहो असांजी पार्टी जा जेके रहनुमा आहिनि उहो ॾींदा, वधीक वाज़ हुनजो क्लियरिफिकेशन हुन ते आउं त पंहिंजो ज़ाती हिसाब सां तबसरो कोई नथो करे सघां। ऐं सिंध में हिकिड़ी हक़ीक़त आहे, तव्हां ॾिठो हूंदो जेकॾहिं एंटी पीपल्स पार्टी या हिते जेको आवाम जे हक़नि जी जेकॾहिं ॻाल्हि करे थी त GDI MQM त टूल प्लाज़ा खां अॻिते आहे कोन, उन्हनि जो त वजूद ई कोन्हे। त सिंध में जेकॾहिं हक़ीक़ी नुमाइंदगी आहे त GDA जे GDA में जेको पीर साहिब जो फ़ैसिलो हूंदो उहो ई असांजो फ़ैसिलो आहे। रज़ा साहब, हिकु त ॻाल्हि कबी आहे त बाबा GDA सां वॾे पैमाने ते माण्हू गॾु बीठा, इलेक्टेबल्स बीठा, इलेक्शन खां अॻु में ई छॾे करे पीपल्स पार्टी खे वञी ज्वाइन कयूं। 2008 खां वठी करे बार बार पीपल्स पार्टी खे मैंडेट मिले थो। तव्हांजा ई माण्हू छॾे विया, एतिरा केतिरा ई नाला आहिनि, महर ॿाहिरि हुजनि उहे छॾे या शिकारपुर जा महर उहे छॾे या काफ़ी माण्हू छॾे वरी उन्हनि खे ज्वाइन कयो। हिन वक़्तु इलेक्शन थी चुकी आहे, हुकूमत खे 1.5-2 महीना थिया आहिनि। इहो तव्हांजो बयानियो अमाम ॿुधण जे लाइ तयारु न आहे त इलेक्शन थी आहे, हाणे साईं तहरीक हले, हाणे साईं एहतजाज हलिजे, हिन हुकूमत खे हलणु न ॾिनो वञे, जॾहिं त मुल्की हालात बहितर बि कोन आहिनि। छा चवंदो? जी अदा, बिल्कुलु इहो असांजी आवाज़ न आहे, न को बि असांजी ज़ाती ख़्वाहिश आहे। इहो एहतजाज करणु इहो आवाम जी आवाज़ आहे। तव्हां पाण ॾिसंदो त इहो एॾी महांगाई थींदी, हीअ जेको वठनि पिया IMF खां लोन ते लोन ऐं कर्ज़ु, इहो कर्ज़ु इहो आवाम खे भरणो पवंदो, इहो टैक्स आवाम जे पैसनि मां वञे थो। इन्हनि जा त घर भरजनि पिया, इन्हनि जा त खज़ाना भरजनि पिया, और आवाम जो छा असरु थिए थो। त इनशाला आवाम रोडनि ते ईंदो ऐं इन्हनि जो एहतिसाब कंदो, ऐं आवाम जॾहिं निकिरंदो तॾहिं इन्हनि जो एहतिसाब थींदो। ऐं लावो आहे हिकिड़ो पचे पियो, ऐं इनशाला तव्हां ॾिसो त कीअं आवाम निकिरे इन्हनि जो घेराव करे थो। वॾी महिरबानी मोहतरम जनाब अब्दुल रज़ाक राहिमू साहब, GDA जा सीनियर रहनुमा। उहे चवनि था अवाम ॿाहिरि निकितो, पर तव्हांखे पाण ख़बर आहे त अञा को एॾो वॾे पैमाने ते को एहतजाज कोन थियो। PTI बि जेको कयो उन में बि का माण्हुनि जी शमूलियत कोन्हे। आम माण्हू रिलीफ चाहे थो, महांगाई घटि थियणु खपे, पेट्रोलियम प्राइसिस घटि थियणु खपनि, महांगाई तमामु घणी आहे, मैशियत बहितर न आहे। अवाम गवर्नमेंट ॾिसे थी, गवर्नमेंट जे मथां ज़िम्मेदारी आहे त उहो डिलीवर करे ऐं आवाम खे रिलीफ ॾे। ब्रेक जो टाइम थियो आहे, ब्रेक खां ॿुधाइजो। वेलकम बिरादरी, मुझे ज्वाइन किया है सीनियर रहनुमा, सीनियर सियासतदान, मारूफ कानूनदान हैं, पाकिस्तान सुप्रीम कोर्ट बार के प्रेसिडेंट रह चुके हैं, मोहतरम जनाब एडवोकेट यासीन आज़ाद साहब मेरे साथ हैं। मैं आपको वेलकम करता हूं अपने प्रोग्राम में। थैंक यू सर, थैंक यू वेरी मच। आज जिस तरह चीफ जस्टिस साहब ने भी इससे पहले भी यही कहा है कि कोई मुदाखलत अदलिया में बर्दाश्त नहीं होगी, और जिस तरह आपको पता है कि सोशल मीडिया के अंदर एक सियासी जमात इदारों को टारगेट कर रही है, क्या कहेंगे? देखिए, ये बात तो है कि अदलिया का अदारा है वो एक आज़ाद अदारा होना चाहिए, और हमें इस बात की कोशिश करनी चाहिए कि किसी भी सूरत में अपने आईनी इदारों को इस अंदाज से क्रिटिसाइज ना करें सही, जिसका नुकसान हमारे इदारों को पहुंचे। आप इख्तिलाफ कर सकते हैं, तरीकाकार पे इख्तिलाफ कर सकते हैं, सारा कुछ हो सकता है, लेकिन ये जो तरीकाकार है वो मेरे नजदीक कोई मुनासिब नहीं है। आजकल आप जो सूरत हाल देखें, आज पूरा दिन मेरे ख्याल में ऑनरेबल सुप्रीम कोर्ट ने केस चलाया है सही, जो इस्लामाबाद हाई कोर्ट के जज साहबान ने लेटर लिखा था उस जिले में। बहुत अच्छी बात हो रही है कि मुमकिन है कि ऑनरेबल सुप्रीम कोई ना कोई जजमेंट ऐसा दे जो फ्यूचर के लिए सदेबाब हो सके। लेकिन सवाल ये पैदा होता है कि हमारे वो इदारे जो वक्तन फवक्तन अदलिया के मामले में अगर मदाखलत करते हैं तो क्या आईनी एतबार से उनको किसी किस्म का कोई हक हासिल है? मेरे नज़दीक आईनी एतबार से उनका कोई हक हासिल नहीं है। वो एग्जेक्टिव का एक हिस्सा हैं, और एग्जेक्टिव का हिस्सा होने के नाते वो आईनी इदारों के मामला में कहीं मदाखलत नहीं कर सकते। हम वकला बरादरी ये चाहते हैं कि हमारी अदलिया मुकम्मल तौर पे आज़ाद हो, सही, लेकिन माजी में हमने देखा है कि आज दिन तक वक्तन फवक्तन क्या कोई इस हकीकत से इनकार कर सकता है कि इदारों ने अदलिया के मामले में मदाखलत नहीं की? हमेशा मदाखलत होती हुई आई, जिसका इतराफ मरहूम नसीम हसन शाह बैशियत साबिक पाकिस्तान उन्होंने इतराफ किया। शौकत सदीकी का मामला आपके सामने है, बाकायदा नाम लिया गया, उसके खिलाफ कोई कार्रवाई नहीं हो गई। ऐसी सूरत हाल में जब तक
ان لوگوں کا جن کا آئینی طور پر ہمارے عدلیہ کے معاملے میں مداخلت کرنے کا کوئی حاصل نہیں ہے، ان کے خلاف اگر کارروائی نہیں ہوگی تو معاملہ چلے گا نہیں. لیکن میرا پوائنٹ آف ویو یہ ہے کہ آئین کا آرٹیکل 204 جو توہین عدالت کا اختیار ہر جج کو ہائی کورٹ اور سپریم کورٹ کو دیتا ہے، اگر ہائی کورٹ لیول پہ یا سپریم کورٹ لیول پہ پرسن فکسن کوئی ادارہ انٹرفیئر کرتا ہے تو ہماری عدلیہ کے جج صاحبان نے اس آدمی کے خلاف آئین کے آرٹیکل 204 کے تحت توہین عدالت کی کارروائی کیوں نہیں کی. اگر کارروائی کر لیتے کسی ایک بندے کے خلاف بھی تو جو ہمارے 6 جج صاحبان نے خط لکھا شاید اس کی ضرورت نہیں پڑتی. ان لوگوں کو یہ میسج مل جاتا کہ بھائی ہم عدلیہ کے معاملے میں مداخلت کریں گے تو آئینی اعتبار سے وہ ہمیں توہین عدالت میں سزا بھی دے سکتے ہیں، بند بھی کر سکتے ہیں، ہمارے خلاف کارروائی بھی کر سکتے ہیں. تو اگر ان کے دل میں یہ خوف آ جاتا تو شاید جو آج 6 جج صاحبان نے تحریری طور پر شکایت کی اس کی نوبت نہیں آتی. تو اب جو صورتحال ہے وہ میرے نزدیک دیکھیں، ایک آنریبل سپریم کورٹ کے پہلے 7 جج تھے، ایک جج صاحب نے علیحدگی کا اعلان کر دیا، 6 جج صاحب بیٹھے ہوئے آپ سن رہے ہیں. میرا تو پوائنٹ آف ویو یہ تھا کہ یہ معاملہ اتنا حساس ہے کہ اس میں فل کورٹ اگر بیٹھ جاتا تو زیادہ مناسب تھا اور فل کورٹ کو ججمنٹ دے دیتا تو زیادہ مناسب ہوتا. لیکن اگر یہ 6 جج صاحبان کوئی بات سنتے ہیں، کوئی فیصلہ کرتے ہیں تو وہ اپنی جگہ پہ ہوگا، لیکن فل کورٹ کا جب فیصلہ آ جاتا ہے تو اس کا مقصد کچھ اور ہو جاتا ہے. اور آج دن پورا پروسیڈنگ کے دوران ہمارے آنریبل ججز وقتاً فوقتاً اپنی آبزرویشن دیتے ہیں، ٹھیک ہے، لیکن میں نے اپنی زندگی میں یہ دیکھا کہ جو آبزرویشن پروسیڈنگ کے دوران آتی ہے، جب فائنل ججمنٹ آتا ہے تو وہ ججمنٹ کے اندر بعض اوقات اس کی ڈیٹیل موجود نہیں ہوتی. تو میرے نزدیک ہمارے ملک کی بدقسمتی ہے کہ ہمارے آئینی ادارے ایک دوسرے کے معاملات میں مداخلت کرتے ہیں. وہ لوگ جن کو آئین کے آئینی طور پہ کوئی اختیار نہیں، وہ سب سے زیادہ سیاست میں وہ مداخلت کرتے ہیں. سیاستدانوں میں اتفاق رائے نہیں ہے. میں 2 روزہ کانفرنس میں تھا اسما جہانگیر کی، میں نے وہاں بھی چیئرمین سینٹ کی موجودگی میں جو تقریر کی اس میں نے یہی کہا کہ جب تک تمام سیاسی جماعتیں اپنے اختلافات کو ختم کر کے ایک جگہ پہ جمع نہیں ہوتے، بیٹھ کے بات چیت نہیں کرتے، اپنے مسئلے مسائل کا حل نہیں کرتے، تو ایسی صورت میں وہ ادارے جن کے متعلق ہم یہ کہتے ہیں کہ ان کو مداخلت نہیں کرنی چاہیے، ان کو موقع کون فراہم کرتا ہے؟ ان کو موقع ہم خود فراہم کرتے ہیں. اور وہ موقع کس لیے فراہم کرتے ہیں کہ ہماری سیاسی جماعتوں میں اتفاق رائے نہیں ہے، اور اتفاق رائے نہ ہونے کی وجہ سے صورتحال وقتاً خراب ہوتی ہے. تو میں آپ کے پروگرام کے حوالے سے پھر ایک دفعہ آپ سے یہ بات کہتا ہوں کہ سیاستدانوں سے باشمول میں اپنی جماعت کے میں تمام سے اپیل کرتا ہوں کہ آپ جو مرضی کریں، ایک دوسرے کو گالیاں دیں، جلسے کریں، جلوس نکالیں، جو آپ کا آئینی حق ہے، لیکن ہم جب آپ کو الیکٹ کر کے پارلیمنٹ کے اندر بھیج دیتے ہیں تو مسئلے مسائل کا حل پارلیمنٹ سے بڑھ کر کوئی ادارہ نہیں ہو سکتا. آپ وہاں بیٹھ کے کیوں اپنے مسئلوں کا حل کیوں نہیں نکالتے؟ آپ وہاں بیٹھ کر یہ طے کیوں نہیں کرتے، قانون سازی کیوں نہیں کرتے کہ وہ ادارے جو آئینی طور پر جن کا کوئی رول نہیں ہے سیاست میں، وہ وقتاً فوقتاً جو دوسرے آئینی اداروں کے معاملات میں مداخلت کرتے ہیں اس کے لیے قانون سازی کیوں نہیں کرتے؟ تو میرے خیال میں جو ہمارے ادارے ہیں، ہم نے تو پاکستان کو مذاق بنا دیا. ہر آدمی اپنے حساب سے چلتا ہے، اپنے حساب سے بات کرتا ہے. اور آج کی جو معاشی صورتحال ہے آپ کے سامنے ہے، لا اینڈ آرڈر سچویشن آپ کے سامنے ہے. یاسین صاحب ایک سوال، آپ کو پتا ہے آپ بھی کھل کے بات کرتے ہیں، ہم بھی کھل کے آپ سے سوال کرتے ہیں، اور آپ پارٹی لائن اور پارٹی پالیسی کو نہیں دیکھتے، حقیقت کو بیان کرتے. ایک ہی گھر سے 2 وزیر اعظم، یعنی کہ ایک تو شہباز شریف صاحب بھائی ہیں میاں صاحب کے، اور دوسرے آپ کو پتہ ہے رشتہ دار ہیں، قریبی رشتہ دار ہیں، نائب وزیر اعظم اسحاق ڈار صاحب. اب جس طرح سینئر رہنما، بہت ہی آپ بھی ان کو اچھی طرح جانتے ہیں، سردار مہتاب عباسی صاحب، انہوں نے کہا ہے کہ خود بیٹھ کے سیاسی فیصلے کرتے ہیں گھر میں، یہ سیاسی جماعت تو نہیں ہے، لمیٹڈ کمپنی ہے. کیا کہیں گے ایڈوکیٹ صاحب؟ جہاں تک مہتاب عباسی صاحب میرے لیے انتہائی قابل احترام ہے، ان کے بیان کو اس لیے میں نہیں دیتا کہ آج کل چونکہ پارٹی سے ان کا اختلاف رائے ہے. صحیح. اور یہ جو ڈپٹی پرائم منسٹر بنا یہ پہلی دفعہ نہیں بنا، یہ 5واں آدمی بنا ہے تقریباً. پر آپ کو یاد ہوگا کہ پیپل پارٹی کے دور میں پرویز الہی بھی بنا، بیگم نصرت بھٹو بھی بنی، بہت سارے لوگ بنے.
لیکن میں یہ کہتا ہوں کہ آئین کے اندر ڈپٹی پرائم منسٹر کا کوئی آئینی عہدہ موجود نہیں ہے. ایک طرف تو آپ کہتے ہیں کہ آئین پہ عمل کریں, تو ماضی میں بھی اگر آپ نے ڈپٹی پرائم منسٹر کسی کو بنایا تو وہ غلط تھا. آج بھی میں کہتا ہوں کہ آپ پرائم منسٹر ڈپٹی پرائم منسٹر بنا رہے ہیں تو آئین کے اندر ڈپٹی پرائم منسٹر کا کوئی ذکر نہیں ہے. لیکن اب یہاں صورتحال یہاں مختلف ہو جاتی ہے کہ ماضی میں اگر 4 بنے ہیں اور اس وقت ہم اعتراض نہیں کرتے, اور آج اگر کسی وجہ سے مسلم لیگ نون کی حکومت میں کوئی ڈپٹی پرائم منسٹر بنا تو پھر ہم اعتراض کرتے تو وہ غلط ہے. لیکن ہمیں اعتراض یہ کرنا چاہیے کہ جب آئین اجازت نہیں دیتا کہ یہ عہدہ ہم کسی کو کیوں دیتے ہیں, آئین کے اندر جب اس کا ذکر نہیں ہے تو کیوں دیتے ہیں, یہ کوئی بات نہیں کرتا. کیونکہ ماضی میں ہر بار بھی یہ کرتا ہوا آیا. کیا بیگم نصرت بھٹو صاحبہ نہیں بنی؟ کیا پرویز الہی پیپل پارٹی کے دور میں نہیں بنا؟ اس سے پہلے تو میرے خیال میں 4 ڈپٹی پرائم منسٹر بنے. مطلب یاسین صاحب یہ جو آپ ٹھیک ہے آپ نے کہا کہ آئینی ان کی کوئی پوزیشن نہیں ہے, ٹھیک ہے. ماضی کا آپ نے مثال دیا, شہید نصرت بھٹو صاحبہ, ان کی ایک بڑی قربانی تھی جمہوریت کے لیے, وہ زخمی بھی ہوئی تھی, سب کچھ تھا, وہ بھی بنی, آپ کو پتا ہے. لیکن آپ کو پتا ہے کہ آج کے حالات میں نون لیگ کے لوگ اعتراض کر رہے ہیں کہ نون لیگ کے رشتہ داروں میں سے نائب وزیر اعظم بنا. ایک وجہ کیا ہے؟ دوسرا, میاں صاحب کیونکہ وزیر اعظم نہیں بنے, پارٹی صدارت بھی اب ان کو دی جائے گی کہ پارٹی کو مضبوط کیا جائے. آپ کو پتا ہے عرفان صدیقی صاحب نے ایک بیان دیا تھا, آپ کو یاد ہوگا کہ میاں صاحب خود نہیں بننا چاہتے تھے وزیر اعظم, لیکن رانا ثناء اللہ نے کہا نہیں, عرفان صدیقی صاحب کی یہ بات صحیح نہیں ہے کہ میاں صاحب وزیر اعظم نہیں بننا چاہ رہے تھے. کیا کہیں گے؟ جیسے ابھی میں نے تھوڑی دیر پہلے یہ دیکھا کہ رانا ثناء اللہ صاحب کو مشیر بنایا گیا اور ان کو فل فلیج منسٹر کے اختیارات دیے گئے. تو وہ ظاہر ہے کہ پالیسی میٹر میں کسی حد تک گورنمنٹ کے خلاف بات کر رہے تھے, لیکن آج ان کو وزارت دینے کے بعد اس کا مطلب یہ ہو گیا کہ آپ اس حد تک جانے کے لیے تیار ہیں کہ آپ اس کا ہو جائے معاملہ. تو یہ بات صحیح ہے کہ 11 تاریخ کو جنرل کونسل کا اجلاس بلایا گیا ہے جس میں میاں نواز شریف صاحب کو پارٹی کا پریزیڈنٹ کا انتخاب ہوگا, اور یہ 11 مئی کی ڈیٹ آلریڈی فکس ہو چکی ہے. اب رہ گیا معاملہ رشتہ داری کا, تو میں کہتا ہوں کہ یہ چیزیں رشتہ داری آج جگہیں تو بعض گھروں میں 5.6 آدمی قومی اسمبلی کے ممبر بنے ہوئے ہیں. تو یہ ہمارے ہاں جو ٹرینڈ ہے کہ مسلم لیگ نون میں اگر لوگ ہیں ان کی فیملی ممبر ایم این اے ایم پی ہیں, پاکستان پیپل پارٹی میں ایک فیملی کے کئی ایم این اے ایم پی ہیں, اور یوسف رضا گیلانی صاحب کو دیکھ لیں, ان کے بیٹے جو ایم این اے ہیں ایم پی ہیں. یہ ہمارے ملک کا ایک ٹرینڈ بن چکا ہے, اور بسن فاصن یہی لوگ آتے ہیں اور یہی لوگ جاتے ہیں. تو اس ٹرینڈ کو آپ ختم کیسے کریں گے جب لوگ ان کو ووٹ دیتے ہیں؟ تو میں اور آپ ان کو تو ختم نہیں کر سکتے نا. مزہ تو تب ہے کہ ایک ہی فیملی میں جب بہت سارے لوگ آئیں تو پبلک جو ہے پاکستان کے 25 کروڑ عوام فیصلہ کرتے وقت سوچیں کہ ایک ہی فیملی کے لوگوں کو کیوں ووٹ دیتے ہیں. بڑی مہربانی سر, ٹائم لیمیٹڈ ہے, بڑی مہربانی. ایڈوکیٹ یاسین آزاد صاحب ڈسکشن پہ تھے, اعتراض میں نون لیگ کے اندر پہ تھے اسحاق ڈار صاحب وزیر خارجہ نائب وزیر اعظم رشتے دار گھر کے اندر ہی انہوں نے تنقید نون لیگ جا مانو ہی کرن پیا. معیشت بہتر تھن کھپے, ادارن کے آئینی ادارن کے ٹارگیٹ نہ کیو ونے جن جی آئین بھی اجازت نتھو دے. حکومت کے لائے وڈے میں وڈو چیلنج جیکو ہے معیشت ان سے گڈ دہشت گردی ایکڑی سیریسنیس نظر اچے تھی. نئی حکومت جڈیں ٹھئی ہے سندھ کے اندر پیپلز پارٹی جو فوکس ہے عوامی ایشوز تے, عوامی چیلنجز جے ان کے حل کرنے جو. ناظرین انہیں سے گڈ اجازت, اللہ حافظ.